ससुराल रे सारावा ई तो बड़का मेला बारी होई कथी होई ई तो कुछ समझ में ना आवता। होई कथी है बाजे वाला ये भाई मैंने देखे मैं देख देखनी है कुछो ना पसंद पड़ल। साक्षी ब्यूटी पार्लर बा ब्यूटियो पार्लर बा करावल जाए। चलो पहले तो देखल जाए कुछ कुछ सामान किनल जाए। बड़ा बढ़िया बढ़िया सामान लौकता है में, चलो यही में से किनल जा। प्रणाम भाई साहब, बड़ा संस्कारी आदमी बा हो। हम प्रणाम करते हैं तो यो प्रणाम करत हो। ओ भाई साहब, भाई साहब के दाम कितना बा? और भाई साहब ना आगे साला कहा के ऐसा कौना जमाना के आदमी आ गेल बा। दामवा बतावा ना हो भाई साहब के दाम बतावा ना कितना हो दाम? 100 रुपया बा। पैक करो रुपया दो भाई साहब को होता है। चलो भाई साहब अब हमारा घर है, अपने के किन ले बानी हम। चलो भाई साहब अपने के मेला में से हम किन के लिए आवता नहीं। चली रहुआ घर है, हमारे घर है हम रहुआ। चली भाई साहब बड़ा सुंदर रहुआ बानी, अपने का चेहरा तो इतना सुंदर लगा था कि माने के पड़ी ऐसा आदमी आज ले कहीं देख लो ही ना रही हम। कहाँ जानी कहाँ रही है इतना दिन से अपने। चली हम चलता नहीं अपने के घर लेके। चली दही में यही में अपने के बैठा का बा, यही में अपने के बैठावत है दही में तो ले। बड़ा घूमनी अब मेला में, चलत चलत गोर दुखा गेल, भूखो लागल बा। चलो तनी अब घरे खाना खाए। चलो ए कहाँ बारू हो? ए मेहरारू ए मर्द तू इतने देर कहाँ लगा दिल हो? मेला में घूमा तो नहीं। कहाँ बारे रे? है आओ बोले ना आगे नहीं हम मेला घूम के। हाँ चल हमरा भूख लागल बा बाड़ा। तनी हमरा खाना खियाओ। चली बैठी खाना ले आओ तनी। अच्छा ठीक बा ले आओ। बैठी ले आओ। गोरा धोई अब खाना काट के ले आओ तनी। जल्दी से खाना काट के ले आओ, बड़ा जोर से भूख लागल बा। ठीक बा। रे साला उ तो भाई सब वैसे ना पूछनी खाना उना खाए ला, उ तो कहत लोग भूख लागल बा। चलो पूछ के आओ तनी खाए कि ना। चलो भाई साहब वो को भूख लागल होई। चलो कहाँ गल कोरियाई रात भर मेला देखा था। कोरियाई अपना बाबा के गाँव में भागल, खाना मांग लगा भागल अपना बाबा के गाँव। आवाज किया सफा आज सुन के बताओ तनी। आज कोरिया में रात भर मेला देखा था, अपना बाबा के गाँव में चल गई। भाई साहब खाना उना खाए? भूख तो अपने के बड़ी लागल होई, खाना खाए नू? हाँ चली लेके आवो तनी। ए कहाँ बारे रे? ए खाना लिया ना रे। खाना मांग लगा अपना बाबा के गाँव में कर रहा। 10 बजे चल गया कहाँ कर रहा? घर में बैठा कुआ में खाली घूम के आवो तनी। तब से खा। अच्छा खा तनी। 10 बजे तक बैठा में अपना बाबा के गाँव कर खा के मांग करना चल जाता। 10 बेर आईनी के नहीं बैठा में का बात बा? कहाँ कुछ बा, यही में तो गए बानी खाली। आज 10 बेर गइल बानी आइल बानी, का बात है बताई ना। पूछो ना नु बा काय घबराता रे? पूछो नहीं के बताई ना। पूछो नहीं के पहले ये नाक करत रहनी हां तो आया 10 बजे जाता ना जी ठाका में। आज 10 खाली यही में घूम के तो आवता नहीं। पहले ना घूमत रहनी कुछ ले आइल बानी क्या? कहाँ कुछ ले आइल बन। ठीक बा खाई रहूगा। अच्छा हम खा तनी रे।
जा जान तारी कोरिया फेन बड़ ठाका में गेल जरूर कुछ ना कुछ दाल में काला बच्चा तनी बड़ ठके में निहारे मत देखा तनी बड़ ठाका में कथी बा आई बाप रे ई कोरिया हमरे सुंदर लड़की ले दादा वैसे कोरिया 10 बार बड़ ठाका में आवे का रे सौतीनिया तोरा कौन लखा रे आई बाप रे बाप आई हो दादा ई कोरिया बैठा का में 10 बेरा रखा हमरो सुंदर माई आई बाप रे माई गे हमरो सुंदर तोर बेटा शादी करके ले आले हो दादा रे बा ई कोरिया हमरो सुंदर बेरा ले बा ई गे आ सासुबाई आवती है ये चलती रही है सब ये दादरा बाबू कहले सब ये बुढ़ा लड़ते इसे दिया बाप रे तू तो जानते रहे कुछ तेरा बेटा का दूसरा बियाह करे से करे बियाह कर रे हां भाई कुछ ना तेरा बेटा दूसरा बियाह करे जाके बैठा का देख सब की बियाह साचो के हां सब की हमरे सुंदर लगे साचो कहै छै जने देख भाई बैठा आई बाप रे कहां कोने लड़का छै हां अब तो ये कहते कि आय करे तो बूढ़ा यहाँ पर तो ये कहते कि जवान है कोनो को बेटा पतो बेलगा देल होतई तमर पेटवा ले आलो सेवा करेला आय ऊपर तो ये हमर कहते बोले जवान है तो बूढ़ है चलो चलो तनी कोन पतो हिया के पतो ये कोन की तो बूढ़ है सेवा करे हमर बेटा वैसा नहीं खेनु रे उता बुढ़िया बात बुढ़िया ऐसा तिरिया तू जवान बा हमरा तो सुंदर बा उता बुढ़िया में बुढ़िया बाटे हम जवान बा कितना बेटा से 5 की जता ई सब तिरिया ई बेटा ऐसा नहीं के कैसन बा आ बिया के लड़वा हमरा जवान के ना बूढ़ बाटे हमार बेटा तेरा बुढ़ारी में कब तेरा कहां से लड़की रे सभी तेरा बेटा जवान है हमार बेटा ऐसा नहीं के ना कैसे दे दिखाओ दे तेरा कमजोर बर सब तिरिया हां हमरा से जवान है बिया के करा ना तोरा से कम लगता तोरा से कम लगता तोरा से कम हमार बेटा ऐसा नहीं के तोरा से कम लगता ना का जानी काहे सवाल करो रे बेटा हमरा तो जवान के बिया के लेके बैठा के में रख लिया हमार बेटा हमार बउवा वैसा ना लागे रे दादा जग देख रुक ना रे रुक हम जातन देख के आवतन देख के आवा दादा हमार बेटा तो वैसा ना लागे आ देखा तानी की पतो हिया हमार बड़ा बोलता बोलू बड़ा सुंदर ले आइल बा आहो दादा कहां के न लौकत है रे कहाँ है रे कनिका ना बुझा था पूछो का दूरा अरे ये मैं कहाँ जाना ना बारे तो हमरो से बूढ़ बाटे दे मोछ पाकल बा लवारी सका ना लोकले चल तनी हम लवारी सके हम पूछता नहीं हम सब लवारी झूठे बोला तरन सके में जाना ना आइल बा जाओ रा अभी ले बुढ़वा गेला बुढ़िया त ना आया गाय चल बुढ़वा के आँख कमजोर बा तोरो आँख कमजोर बा चल देखावा तारी चल चल सब किन्या तेरी आँख कमजोर है चल देखावा तनी हमरे लेखा बुढ़ो बेला में जो तुरी लावारी से गाना ए लावारी सा रे उता हमरा उमर के बाटे अतोनी कत सब बिया कत ले आलो जना चल दुनु गोरा के देखावा तारी दुनु गोरा चल चल तनी चल देखावा तारी चल ए लावारी दे त तंगा हम देखी
राम हो राम रे ई त बूढ़ बा दुनु लबारी कहता जवान बा रे लबारी सा रे ई त हमरो से बूढ़ बा हां ये तो सुंदर जवान बाबा रे बेटा देखी हम अंदर बुढ़ बच्चे आहो दादा हां बेटा तू कोई कहता रही हमरा सुंदर से बियाह के लिए आई रे तू आ ओ सुंदर बा हाँ। अब भाई साहब नु हवनु आ लेके तू ओकर खेला तालू देखो तो दता है ने देखो तो कितना सुंदर हम भाई साहब हाय बाड़न पहले हाय देखी पहले बाप रे भाई बूढ़ ले आई बाटे हाय जा भाई बाप रे बाप भाई साहब के छोड़ देलो भाई साहब भाई दादा रे दादा भाई साहब के गिरा देलो